क्यां तै मुंह लटका रहा है इब? ये तो 20-21 दिन हो गए हैं। मेरी माँ कोनी मरी, मेरी नौकरी मरगी, न्यू समझ ले। महीना के 42,000 रुपये आया करदे, ये कौन देगा पैसे? हाँ, मैं तो राजा था, जमा राजा मेरी माँ आगे। तो के गाम राम मर गया, दादी मरी बाबू? और फिर उसकी उम्र हो रही थी, उन्नै तो मरणा ए था। बता, ना तो गैल चल्या जाए उसकी तू। अरे कद्दे कोनी दुख पाया, हैं? फिर कमा लिया होंदा। महीना दिन गड्डी गड्डी आया करदी, जमा बटन खोल के चाल्या करदा गली में। एक बात बता, तू मेरी दादी ने रोण लाग रहा है, रुपयां ने रोण लाग रहा है, मेरे तो न्यू समझ में नहीं आ रही। रुपयां ने। रुपये तो चाहिए के माँ, रुपयां ने, रुपयां ने करण लाग रही है। भाई, मेरी माँ मरणी नहीं चाहिए थी, माँ मर जा यार। क्या दवा के वो अमृत पी के ना रही थी। एक बात बता, तू मर जाए तो फिर तेरी माँ ने कौन रोवे है? वा भी तो रोणी जरूरी थी, हैं? हे भगवान, तन्ने मेरी माँ कोनी ठाई, तन्ने तो मेरा बंग ठा लिया। देख। हे परमात्मा, रे मेरे बाप रे। बाबू, ये हाथ दे राखे, पां दे राखे, दो दो धिंगड़े तेरे छोरे रहे, इन तै बनवा अपना बैंक बैलेंस तू, दादी बता अच्छा। देख, मेरी बात सुन, मन्ने बेरा है अक माँ मरया पाछै घणी आत्मा दुख पावै है बाळक की। फिर तू इब न्यू बता, तू तेरी माँ ने रोण लाग रह्या है, अक तू उसके बैंक बैलेंस ने रोण लाग रह्या है? कै एक दिन रोगा भाई यो? 20 एक दिन तो हो गए दादी ने, महीना तो रोण का ले फर्ज भी बणा है बेटा। तेरा भला हो। बाबू, 500 रुपये की जरूरत सै मन्ने। माँ, माँ, तन्ने जिब्बे से कहूँ था। ए, क्यों मरगी तू? कुकर पाळा पाटेगा इब। कौन देने दे? अरे बचा ल्यो रे इसने रे। नौकरियां कर रखी। बचा ल्यो इसने। क्या, तन्ने भी पर पे मांगना था पहले बाबू का, दादी की और ही है। मेरी बात सुनो भाई, कहते ही दो रुपये मांगने छोड़ दो, यो जब भूलैगा। तो रुपये तो चाहिए माँ, मांगने किस तरह छोड़ दे तो? हे भाई, कमा ल्यो इब। तो बस जाण आला तो गया, उन्ने तो जाणा था दादी ने तो। तो इसका बैंक बैलेंस तो ले ले गया वो। बल्कि दादी की करनी चाहिए तुमने, 70 में जिस हिसाब से थारा पेट पाल के। मैं तन्ने कहूँ बेटा। लड्डू जलेबी बनवाओ तुम। ना बेटी, जिक्र ना करे, ए घणे पीछे लाग जाएंगे। डाट ल्यो, यो मर जाएगा, हार्ट अटैक आ जाएगा इसके। ठीक है, फिर तेरा दिन तई मन्ने बैठना पड़ेगा। और गर्मी बहुत भूंडी है बेबे, अपने पर तो बैठा नहीं जा, सीधी बात सै। ठीक सै, ठीक सै बाबू, मैं किसे आगे जिक्र कोनी करूँ लाडू जलेबियां का, तू रो ना। स्याणा, तू इतना माड़ा मन ना करे। देख, दुख तो हमने भी हो रहा है, पर के करां, इब तेरी की तरियां तो रो ना सकते, ना लोग न्यू सोचेंगे अक अपनी सासू के पीसां ने रोवे थे। मन्ने नहीं बेरा घर का खर्चा क्यूकर चाल रहा था, बेचारी अगाऊ तो अगाऊ चीज ल्याके गेरा करती। अर मेरे तो इब न्यू जाडा चढ़ रहा है। नूण, तेल, राई, जीरा, घी। अरे मेरी माँ पीसे आली थी रे। हाँ तो पीसे आली तो थी, पर गई हो तो। और बाबू मैं तू देख, रो ना। अरे इब न्यू हाथ पां धरे काम चाले कोनी, सारे ने काम करना पड़ेगा। हाँ। तो दादा की पेंशन योजना में दादी नहीं मिल सका थी, तेरी दादी ने मिली और तेरी दादी गई। तेरी माँ ने किसको मिलेगी? हाँ। तेरी माँ के, तेरा बापू के फौजी लाग रहा था, तेरे बापू का बापू फौजी था। अरे भली लुगाई थी, भली लुगाई। ए, अब एक ने चुप करवा, दूसरा शुरू हो गया। मरो ना बस। अरे घणी भली लुगाई थी रे, मैं कदे क्याहें की नदीदी नहीं छोड़ी उस लुगाई ने। पीसां की गोज भरी रहंदी। भरी भरी रहा कर। और किस चलते चलते भी 10 दिन पहले, ए बेटी एक हार बनवा ले, उस टाइम पे बनवा लियो तो बनवा लियो। हाँ, सब बनवा लिया। उसका काम चल रहा है कोई दिन। अरे बे, ये क्यूकर चालेगा काम है? साडा ना रुक जाए। अरे मेरी सासू रे। ये हाल फिलहाल काम चलाण खातर ना, मैं मेरे घर क्यां ने कह दूंगी, थोड़ा बहुत जोटा वे ला देंगे। हैं? हाँ। यो काम। हाँ? यो काम बढ़िया करेगी बेटी। न्यू नहीं है भाई, खड़े पां नौकरी तो मिला करते तमने। एक बार काम धंधा टोह लियो। सुन मेरी बात, एक बार तू कह दिए। हाँ। और 6 महीने तो एक बार या कह देगी। 6 महीने ती कौन करे खबर माँ? मेरा भी भाई सै, भाभी सै, घर सै, परिवार सै। 6 महीने तो आप लिकड़ जाए, 3 महीने का वो कर देंगे, 3 महीने की या कर देंगे। माँ पागल हो रही है के? मेरा भाई तो नई नई नौकरी लग गया, कित तै ल्या के देगा इतने रुपये? हाँ, अरे रुपये दे के ना वो लगवा रखा है भाई तो। और हाँ। तो इतना काम धंधा लाग जाएंगे ये दोनों भाई की ते। 2-4 महीना ही बात सै वैसे। बस। ठीक सै तो करांगे किमे ना किमे, बाकी हाथ पा तम भी मारो अपने, ठीक सै? ना मार ले। मरवा ले अपना गंद दे। नौकरी कर ले, नौकरी देख लो। हाँ। हाय, किसा बावला कुणबा है। के करेगा 200 रुपया का? अरे जरूरत सै मन्ने। के जहर की गोली ले आओगा? अरे तेरी बहू धोरै ले जा भाई 200 रुपये। चलो भीतर ही बड़, क्यों बैठे हो? पड़ोसी भी न्यू देख देंगे, माँ इनकी थी के। या दो घूंट चाय बना ले। 2 साल की होके मर रही है, बता। दो घूंट चाय बना ले। चाय तो ले आऊंगी, पर फोकी ले आऊंगी, चीनी कोन रह रही। सारी ये रिश्तेदारी आई गई, घोळ ली जितनी दादी ने ले रखी थी। चून तो चोखा आ गया होगा। चून तो सै पर माँ, मन्ने तो चून की जरूरत नहीं पड़े। हे बेटी, न्यू करिए, वो चून और नून मिर्च आ रहा है ना, हाँ। वो किसे दियो ना, अपना काम चल जाएगा कई दिन। ठीक सै बाबू। और के? और चाय में बेबे चीनी ना हो तो गुड़ की डली ले आइए। ले आऊं। और के कर? पच रहा गुड़। भाई, बैठक में पहुंचा दी मैं। आ रहा सै गुड़ भी। भाई, कोन चालण की हिम्मत रहे? गुड़ भी सै। भाई, मेरी माँ के मरी सै, मेरा तो सत गया पाया का। के मना गिरवाओ तुम। हाँ? एक गिलास पानी पिया दो। पीस आली माँ तो बेटा कदे नहीं मरनी चाहिए। सासू सासू ए थी भाई रे, सासू सासू ए थी। सुणै है के? रीना का फोन आया सै, 20 एक हजार रुपया की कही सै उसनै, अक भाई नै दे के भेज दिए। सुणा है मन्नै, सौमीर नै भेज देंगे, दिया होगा। आठ भीड़ में मदद करया करें। हाँ तो सही है फिर, सौमीर दिया होगा, अर रीना नै लिया होगा। क्यों, वा दादस मरी सै, एक बार तो जगह पलटी करवाणी पड़ेगी छोरी की। होया करे। चूड़ी पलटवा देंगे और सूट सिमवा देंगे। अब 2 दिन रह जाएगी माँ इस बहाने। जी सोरा हो जाएगा किमे। सही कहण लाग रही है। हाँ तो इब न्यू सै ना, घर नै सै तो घर तै, और ना तो किते धर राखे सै, उड़ै ठा के ल्या दिए। घर नै देख लिए संदूक में हों तो, नहीं मन्नै बता दिए, मैं ल्या दूंगा। घर नै धरे रुपये। ठीक सै धरे हैं। आड़ै के घेर सै आड़ै तो घर नै धरे सै। तो घर नै कहूँ सूं। हाँ तो ठीक सै। नहा ले तू। जा, ये क्यों लेट होण लाग रहा सै? तो इसनै गाबा दे काढ के ना, जिबे तो नहावेगा यो। आज जाऊँ, तड़कै चल जाऊंगा। आज चल्या जा, के बेरा के आंट लाग रही हो। देख, किसी बात तड़का किसने? मैं न्यू कहूँ सूं भाई, औलाद बेअकल है जमा। भाई नै तो बाहण की सुणते किसा तो उसे टाइम से किसा भी हो, उसे टाइम भाज लेना चाहिए। ये तो मैं तो इसा जाण नै तैयार सूं, मन्नै तो नहाण की जरूरत भी कोनी। हाँ तो सही। बोला काल चला जाऊं, अगले नै जरूरत पड़ रही रुपया की। मैं तो पूछूं बाबू भाई, के हिसाब से? कोई बात कोनी, तन्नै रोटी ना खाई सै, रोटी ना खाई सै तो रोटी खा ले, ठीक? उल्टी बात ना करया करे। सही कहूँ सूं। कोई बात ना बेटा, लड़ाई क्यों करो हो? तो बाबू जाण का जी कोन करता, बोला काल जाऊं, अगले नै जरूरत रुपया की, चल कपड़े नहा ले। कह दी बेटा, जा भाई। उसकी दोराणी नै और उसकी सासू नै 100-100 रुपये दिए ये बेटा। चल ठीक सै, घर नै पाणी घाल तू मेरे, मैं नहा ल्यूं इतने। पाणी घाल रख्या, अलमारी में तै कपड़े काढ ले, मैं रोटी बणाऊं सूं। वो तेरी का, इसका तो आगे तै आगे काम तैयार रखेगी। काम बहुत हो जाए, एक आधा तू भी कर लिया कर किमे, बाळक कोन रह रहा। ए जांदी, गोसे जल्दी ले जिए, गोसे खत्म हो रहे सैं आगे। ठीक सै, मैं भी खेत कानी चक्कर मार आऊँ हूँ। मार आ। इतने रोटी बना लेगी, हाँ? ठीक सै। रीना ए। राम राम भाई। ठीक सै बेबे? ठीक सूं, आ गया? आ गया भाई। बैठ जा। माए। मौसी कित जा री? आड़े है भाई। ले। अरे, मेरा चांद। मौसी, राम राम। राम राम बेटा, राम राम, जिंदा रह। आ बैठ। बैठ गई। हाँ जी, मेरे बेटा, कति तुम तो चांद हो गए, हैं? पूरा चांद तो पणवासी आले दिन लिकड़ै है। के बात मौसी? और कै दिन में चक्कर मारो हो, ना तो आनते जानते रहो, गेड़ा मारते रहो, अच्छा लागे। तो माँ, इब तो मन्ने फोन करया मेरे भाई धोरै, बताऊँ तो थी देर तै तड़के ही, अक मेरे भाई नै कहूँगी मैं। के पीसे की के? और? ले आया? ले आया। तै भी मौसी भूल जा सै, इब वो मौसी आला कारण होया, उस दिन 10 दिन पहले तो आया था। ए बेटा, कोन्या दिमाग रह रहा। बस मेरी दादस गेल्या ना, हाँ। मेरे सासू ससुरा का दिमाग भी जा लिया। कति हल गया भाई, अलग ही बंदी। हाँ। कोन्या जी। सारी हाण रोए जा हैं, आंख्यां नै फड़ाए जा भाई, सै। मौसी न्यू कह रहे हैं, जो धरती पर आया सै, तो उसने जाणा तो सै। अरे जाणा तो सै, माणस माणस देखे जा हैं। अरे तो उसका तो के दुख सै, वा तो भाई पाक्योड़ी फसल थी। भाई, बेशक पाकी इतना सासू और बहुआं का प्यार प्रेम नहीं देख्या मन्ने। बेशक पाकी ओड़ थी भाई। बेरा ना भाई, यो प्यार प्रेम सासू बहुआं का सै, इनका सै। भाई, न्यू तो सै, मौसा भी बालक वर्गा था। अरे और, हैं? एक दूसरे तै ऊपर होड़ ला रहे हैं, मैं उसतै फालतू रोऊं, मैं उसतै फालतू रोऊं, न्यू रोऊं चिंघाड़ मार मार के। रीना बेटी, आदमी की अच्छाई नै रोया करै। अच्छी इतनी थी, के करां? भूल के भी ना भूल पा रहे। तो अच्छाई नै तो रोया। धरी है कत्ती जमा। अच्छाई नै तो रोया करै मौसी। मनी अपणा भी देख्या जा सै, ये रो रो के नै आंख फोड़ लेगी, वा उल्टी कोनी आवै। के करूंगी ना का, जिन तै कदे सासू ना दिखे। क्यां तै बरमा, तन्नै हम कोना दिखती, तेरे छोरे कोनी दिखते, जो जा ली उसनै रोण लाग रही है। बता, ये फूट जाएंगे ना दीदे, रोटियां में पड़ी को मक्खी भी ना दिखेगी, गेल्या पेट में जाओगी वा भी। ए रीना, जब मैं इस घर में बहू बन के आई थी ना, जब ना तो बेटी तू थी अर ना ये छोरे थे, बस मेरी सासू दिखे थी मन्नै आगे। उस टाइम का प्यार प्रेम है यो। पीसे, हाँ, ये पीसे मेरी माँ भी दिया करती न्यूए। आज कोन्या इस धरती पे माँ। मौसा। न्यूए पकड़ाया करती पैसे ले ले, ओहो। पैसे ले ले। कितने दिन में दिखे सैं। अरे तो मौसा, खड़े हो, बालक तो सही कोनी, खड़े हो। हाँ, ऊपर बैठ बाबू। खड़े हो, खड़े हो। बैठ जाओ। बेटा, मैं तो मेरी माँ के मरी समझ इस तरह थोड़ा पहुंच, इस तरह मछली चल कर भी नहीं तो क्या करे। यो रोणा भाई देख ले, हैं, काम करां कि इन्नै चुप करवावां। तो मौसा, ये थारे छोटे सैं, ये क्यां के लागेंगे? बाबू, 500 रुपये उस दिन आले दिए। बेटा, तेरा भला हो, पैसे लेके आ गया तू। ये उल्टे भी देणे हैं। उल्टे? हाँ, वो मेरी दादी आले रुपये कोनी, ये मेरे भाई आले रुपये हैं बाबू। हाँ, ये किसे पै ठा के लेके आया है। जब उल्टे भी देणे हैं तो बेटी फिर क्यों दुखी होता? ये तो मेरे बेबे नै फोन करया था, न्यू बोले हाथ उधारा कोई, एक बार आंट लाग रही है। हाँ, और मैं जरूर तो हो रहा भाई, एक एक चीज नै तरसण लाग रहे थे। हैं? कोई ना भाभी, दो महीना पाछे नौकरी लाग जाऊंगा। दे देंगे, उल्टे दे देंगे, मेरी माँ नै तो कदे कोना कही बेटा उल्टे पैसे दे दिए। तो बाबू, वे तो दादी के रुपये थे, ये तो रिश्तेदारां के रुपये हैं, इन्हें थोड़ी रख लेंगे आपां, ये तो देने पड़ेंगे। किसी बात का सै बेटी है, ये मेरी माँ के किसे रिश्तेदार कोना थी। मेरी माँ नै जितने पीसे बांटे, किसी नै गाम में कोना बांटे होंगे। तो कोई बात कोनी मौसा, कोई दिन रुक के दे दियो। हाँ, और के? और वो भी तेरे दोनों बेटे न्यू कहवै थे, नौकरी नाकरी टोह लेंगे किमे, नौकरी ना मिलेगी तो कंपनी भतेरी चालै है, हैं? बेटी, बेटा का के बेरा कद लागेंगे? वो कह्या करै, लागे तो सांझ तै लाग जा, ना लागे बेबे, 6 महीने भी ना लागे। तो इतना तो देख भाई सोमबीर, तू हमारा बेटा है, तू हमारा ऑनर, तू हमारा पुन्न, तन्ने संभाल दें हम। आए मौसी, आज तो दिहाड़ी मजदूरी की कोई कमी कोनी, दो दो बराबर के हो रहे सैं। लाग रहे हैं सोमबीर, कोशिश पूरी रखें, के करै, दादी नै कोना भूल पा रे बालक। बेटा। बालक तो भूल जा, जे तम भूलण दो तो। बेटा, पीसे कोनी मांगां, तेरे पै शर्म आवै सै। तन्नै बेरा सै म्हारी क्या हालत होगी, मेरी माँ जा पाछै फिर आए महीने इतने दे जाया कर। होंगे जिब दे देंगे तेरे उल्टे। और बेटा, ना भी दिए जा, ते के गैरां नै खा लिए, हम भी तेरे अपने हां। के पैसा, के पैसे की बात, हैं? रिश्तेदारी में तो न्यू कह दे, पीसा दे के भूल जा, अक भाई पीसा दिया था कि ना दिया था। हम भी दुखी हां, नजर ना तो बूझे, हम तो किसे ना सीधा भाई। मेरे भाई का भी घर लाग रहा सै, ठीक सै, इकै भी बहू सै, कल नै बालक भी होवेंगे। यो तो एक सै, और तेरे दो दो रहे बरमा, अपणा नै कह ले तू या बात है। बेटी, रिश्तेदार का रिश्तेदार काम आया करै। अबे इसकी भी कितै रिश्तेदारी जुड़ रही होगी बाबू, यो भी कितै किसे घर का बटेऊ होगा, उड़ै भी निभाणी है रिश्तेदारी। ए बेटा, ले, म्हारा तो दादी और सासू और म्हारी तो माँ, म्हारा तो सब किमे चला गया उसकी गेल्या है। इब तो हमें बोझ हो गए दुनिया नै। हमने माणस के जाण तै किसे का किमे कोनी जांता। म्हारा गया। रोटी खाण लाग रहे उदन के, हैं, नहाण लाग रहे उदन के। तो बड्डे माणस न्यू कह्या करै बेटी, खाया बिना तो रोया भी ना जा। तो के करां? के बात? कित कुएं में पड़ां। न्यू जमा ओड उम्र में होगी ना, अर जमा भिखारियां बरगा भेष बना लिया। के करां, काम तो कोनी मिलता किते। घर तै कोन जांदे भाई, ले मैं बताऊं, 24 घंटे माँ बाबू के आंसू पूंछण पर रहवैं हैं। एक जणा बाबू के आंसू नै पूंछे जा है, दूसरा माँ के नै पूंछे जा है। ठीक सै, ये रोण तै चुप नहीं होंदे, ये धोरे तै नहीं उठदे। बेटा, घर तै के जावां, न्यू बता। देख। सारा कुणबा ना, सारी कुणा बड़ बड़ के न्यू करी जा सै, छोरा न्यू कहवै दादी कड़ै गई, मैं मेरी माँ नै टोहूं। फिर मैं भी मारूं किलकी, जब थारली माँ आ जा तो। उड़ै गए होड़ के बेटा उल्टे आवैं। बस तो या बात समझ क्यों ना लेंदे तम? रिश्तेदार, लाग्या लुग्या एक काम और कर दे, गर्मी का महीना है, धर्म होगा तने, 10 एक किलो चीनी और दुआ ल्या। चलो कोई बात नहीं रिश्तेदार, ये तो 500 रुपये की बात सै, दिवा ल्याऊंगा। बेटा, सारा सामान दुआ देगा, इसा मन कोन्या इसका। जा जो है बेटा, पत्ती भी दुआ देगा ये तो। चल ना जी। रुपया अंदर दे। आ जाओ रिश्तेदार, फिर वार हो, आके न फिर शिकंजी बनानी सै। ले, रुपया तो मैं धर दूँ। आ जाओ। चल। बेटे, मेरा तो जी ना कर रहा पैसे देने में, कालजे कै लगा ले इन्हें। लगा ले बाबू कालजे कै, पर रोइए ना। ला ले कालजे कै इन्हें। न्यू समझ ले, तेरी माँ नै कालजे कै ला रहा है। ला ले, बस रोइए ना। बेटी, यो गांधी कोन्या दिखदा, मेरी माँ दिखै सै मन्नै इनमें। सोमबीर नै आण दे, दोनों फ्रिजां नै दिवाऊंगी अर एक और बड़ी ले आवांगे अगली। माँ। हाँ। सारा देख आई, आड़ै खड़ी सै। क्यों आड़ै भी काम में सिर खड़ी हो बेबे? ये फ्रिज काढी थी बाहर नै, बेकाम का कबाड़ अड़ा रख्या सै। इसनै तो मैं कर दूंगी साफ। तेरा बेटा न्यू कहवै था मैं 1 घंटा में आ ल्यूंगा, अर सांझ होगी, इब ताईं कोनी आया। बेटी, सौ काम हो ज्या सै, गाम गए नै, कोई न्यू कोनी ओड़ै हाथ लगा के आणा सै, छोरी कै जा रह्या सै, अर 20 ढाल के हों सै, राम रमी, श्याम समी, मौसा, मौसी, उन तै बोलणा, बतलाणा। तो एक बात बता माँ, कम तै कम फोन तो उठा सकै है। चार पांच फोन कर लिए, एक भी कोन उठाया। तैं बता दे मन्नै, बाहर जा रह्या सै, के बेरा कोई सी जगह बैठा हो, फोन ना ठाण पांदा हो, या कोई बात थोड़ी ए सै। तो कोई चोरी थोड़ी करूँ मैं, न्यू बेरा होणा चाहिए भई घर तै फोन आ रह्या है। तू मन्नै बता दे ना के काम सै, ले मैं कर दूंगी, के चाहिए तन्नै? काम तो न्यू बता, 20,000 रुपये दे तो दिए, वो उल्टे कद आवैंगे? मेरे तो इस बात की टेंशन हो रही है। चाले हो गए बेबे मेरी माँ तेरे आगे तो। हाँ, ये कोई सी बिगानी जगह जा रहे सैं? मेरी छोरी ब्याह राखी सै, कोई उजाड़ में ना देण जा रहे हो। तो छोरी तो ब्याह राखी सै, बेरा कोनी कितने कितने घर भूखे सैं वो। कितने भूखे सैं बेबे, आठ भीड़ दुनिया कै लाग जा, तड़कै अपणा बेरा के बण जा। न्यू कहा करो, ऊपर नै नहीं थूकणा चाहिए, तळै नै आदमी बसै ना, उन्नै देख के जीणा चाहिए। देख लिया मन्नै तो उनका ढंग, ठीक सै। तू तो आराम तै मिल के आ रही बेबे, बूझा पाड़ण लागी दिखै, तड़कै जोत लगा के बैठ जाया कर। देख माँ, पेट कै तो लागदे कोनी रुपये, के तोड़ तोड़ के दे ही जावांगे। इब उन्नै न्यू कह दिए, जितने दिन का नाम ले है ना, उस दिन रुपये आणे चाहिए म्हारे, अर नहीं रुपये नहीं आए ना तो देख लिए। मेरी भी बात सुण ले, इब्बे उसके माँ बाबू बैठे सैं, इब्बे इतनी चौधर में के फार्म मत भरै, समझगी? म्हारे मरयां पीछे मेरी बेटी के लचे तू जी करे वो कर लिए। इब्बे मैं बैठी हूँ ना ज्ञान देण आली, के घटी सै अर के बधी सै, तो काम तै काम रख्या कर, घर के काम तो बणै कोनी, उरै आके फाचरां मार रह्या सै। तो घर के काम और कौन करे है? सारा तो करण लाग रही सूं। फिर इस बात में के ध्यान है बेबे? के तो सोच होणी चाहिए उसका बाप नै अर के मन्नै। तन्नै तो बस काम करणा चाहिए, तेरे धोरै घर नै सामान ना मिलता हो तो वा बता, अक भाई माँ यो सामान खत्म हो रहा है, वो ल्याण की जिम्मेवार सां हम। माँ, न्यू कहा करे, सही बात कहो ना तो तेल बरगे छिट्टे लग जाया करे। इतनी सही ना कहवै, अर कमाई म्हारी सै, इबे तेरी कमाई कोनी, अक तेरी कमाई देवां हम बेटी कै, समझगी? मैं तो न्यू सोचूं थी, लेकिन मैं बात ना सूधी सै, सूधी के, तो जमा ए बम्ब का गोला हो रहा सै तले तले। तो तन्नै तो सरका दिए तले तले, इब न्यू बता दे कद आवैंगे? गलत बात की साथी कोनी अनीता, तले तले किस तरह सरका दिए? तेरा खसम ओड़े बैठा था, तू ओड़े खड़ी थी, जब तेरे मन में यो पाप था ना, तो उसे टाइम न्यू कह दे, माँ, पैसे कोन देण दूं रीना कै। ना कहूँ और जी, तू गट गट खड़ी खड़ी सुणी गई ओड़े घेर में। तो सुणी गई, मन्नै के बेरा था? बेरा था, देखे तो छोरा उल्टा ए कोनी आया सै, इसने ल्याण की सोच पहले आई होगी। इब घर में भी कोन बच रहे रुपये। बेटी, या बात बता दे, अगर मैं रुपये कोन धरे माँ, कढ़वा के ल्याणे सै, तेरे ससुर नै कह दूंगी, 1 मिनट में कढ़वा के ल्या देगा। लड़ाई की कौन सी बात सै बेबे इसमें? तू के माँ पूरी बात सुणे सै? मेरी मौसी की छोरी बस सूट सिमवाए थे, चार सूट है, वो रुपये लेण आगी। कितने देऊं मैं? 1500 रुपये मांगे थी। तो फिर न्यू कह दे, अक सूट की सिलाई देणी थी मन्नै माँ, या कौन सी बात है? अब वह दे कोनी गे, वह तो काम में उनका तो इसा यो कड़े मैटर आ गया बीच में, या बता दे बस मन्नै एक बार। चल देख लेंगे फिर, कद देओगे रुपये? तन्नै पूछ के कोन दिए, ठीक सै ना, तन्नै पूछ के मैं उल्टे देवें, हम आप बात कर लेंगे, रोटी खा, राम राम भज, समझगी? अर आ जा सै सोमबीर, सोमबीर ना आओगा जिब मैं पूछ लूंगी। इतना कर ले, अड़ै फालतू नस ना पाड़ै मेरी। बाबू ने कह दिए तो 1500 रुपये ल्या देगा, और मेरे मौसी छोरी का कुनाली फेर आओगी। रोज आ ले है वो एक बारी। मेरे कान तो देखो कोनी, छोरी छोरी कान देखी जाओ हो। ए, धार भी काढ़ के ल्याणी सै, फोन कर दियो टिंगर धोरै, आके दूध काढ़ लेगा न्यू को, म्हारे पै कोनी लिकड़ै, इतनी करड़ी धार सै। सुणै है के? बाहर ना एक बार। मैं न्यू कहूँ था। बोल। वो भाभी आला भाई देखण गया था ना 20,000 रुपये। अर अच्छी बात सै, बरत ले उन्नै। अर सुण तो ले एक बार, खत्म हो गए वे तो। तेरे भाई धोरै फोन कर, 20 एक हजार की और साध दे। पागल हो रहा है के? पागल क्यां तै हो रहा हूँ? तो तन्नै नू कोनी बेरा, मेरा भाई खुद पीसे दे के लाग रहा है, कित तै ल्याऊगा पीसे? तो नौकरी तो लाग रहा सै इबे, 20,000 रुपये कोई मोटी रकम कोनी होंदी। मोटी रकम ना होंदी तो फिर थारे धोरै ना पा जांदे? अरे नौकरी लाग्या पाछै दे दूंगा, दो चार महीना की बात सै बस। फिर नौकरी क्यों ना लागदा है? तो एकदम हथेली पर धर रहा हूँ नौकरी नै, कह राखी दो चारां तै। फिर वो हथेली पर पे धर रहे हैं, थमनै कह दी ना पकड़ा दिए। तनख्वाह ना मिलदी। फिर तनख्वाह ना मिलदी, उनका घर कोनी, वो अपना घर ना चलावेंगे, बालक चिलक कोनी उनके, सारे थमनै पूछदे। अरे मैं कौन सा सारे मांगू हूँ, 20,000 तो मांगू हूँ। शर्म तो ना आई न्यू कहंदे नै, 20,000 सै, 20,000 नै तो इसी ढाला बतावैं जो 20 रुपये सै। अरे एक बात बता, सारी हाण थम न्यू करे जाओ, नौकरी देख के आओ, नौकरी देख के आओ, सारा दिन तो थम घर नै पड़े रहो, कुड़ जाओ नौकरी देखण? तो के करां, दादी आला दुख ए कोनी लिकड़दा भीतर तै। दादी का के दुख सै? इंसान धरती पै आया ना, उसनै जाणा भी है एक दिन। तो 20-30 साल हो गए के, दो ही महीने हुए दादी नै, बहुत याद आवै उसकी। हाँ, बढ़िया है, उसकी याद में घर नै पड़े रहो, थम भी भूखे मर मर के ना, थम भी ऊपर चले जाइयो फिर। किमे कोनी ऊपर जावां, एक बार यो साथ दे बस तू, फिर जरूरत कोनी दोबारा मन्नै। ठीक सै तो, आखिरी बार सै, फिर कदे रुपये ना मांगूंगी घरक्यां पै। न्यू के हम पागल सां, सारी उम्र रुपये मांगांगे? देखियो को राजी होया सै। किमे काम धंधा देख ले, न्यू मांग मांग के पूरे ना पटैं। करूँ हूँ फोन मेरी माँ धोरै, भेज देगी। ले फिर फोन, तकाजा करिए। वो कह दूँ, मतलब, मेरी माँ तै बात करनी, जमा ना फोन देवा, देख के तौळा नै पकड़ाया है। बण्या तो भी बात दिखा। करिए तौली। बाबू, जमा अड़की कोनी बैठ्या करैं, ये 1000-2000 रुपया के इन्ना उन्ना हो था। अड़न आली कौन सी बात सै? तन्नै इस बात का एक तो कोनी बेरा तन्नै, देंदी जोर कोनी आया करै, आगे भैंस लेंदी जोर आवै है। तो बाबू, इतने डांगर हो रहे सैं, काम करण आली एकली रहगी वा। एकली क्या सै? तेरी माँ साथ लग के काम करवाण लग रही है। मेरी माँ मैं भी इसका, मैं भी करवाऊँ हूँ। आधी बार तो पायां में दर्द रही जा मेरी माँ के। भाई, वो तो दवाई गोली लेके करवावै तो है ना, न्यू तो कोनी खाली बैठी है। वो करवावै सै, फिर वाए बात, फिर सन सौ टूक खा के ना हमने कोनी पड़न दे, आरे, आरे, आरे राखै सै। बेटा, उम्र भी तो ढल रही है तेरी माँ की। तो जिब्बे तो कहूँ सूं। चाहवै उतना काम थोड़ी है बणै। जितना तो तामी जो टाइम पर काम करया था ना, वो धंधा कोनी बणै इबे। बणै तो कोनी, लेकिन न्यू है ना, पड़ के खाया भी तो कोनी जा, दो रोटी खा है ना आदमी, तो काम भी करणा पड़ै है उतना। इतने करण आले सां बाबू हामी, तो हमने चिंता करण की जरूरत कोनी। चिंता, चिंता करी थोड़ी होया करै, चिंता तो ऊँ हो जा है, हम थारे इशारा लगावां हां, हम न्यू सोचां हां, म्हारे छोरे के आज न्यू हो जा, आज न्यू हो जा, आज कोठी बणा द्यां, आज महल खड़्या कर द्यां। बाबू, आदमी जीवंदा रह नै, इतने 100 हाथ पां मारै सै, अर कोई सा माँ बाप कोनी जो औलाद का बुरा चाहंदा हो। ठीक सै, थारी बात सै, मनी अगला महीने मेरा मामा आला छोरा का ब्याह सै, मेरी माँ तो महीने पहली जागी। फिर तेरी माँ चली जागी और एक महीना के करेगी, हैं? 10 एक दिन पहली चली जागी, 10 दिन बहुत हो। वो आया था 15 दिन पहली, न्यू बोल्या, बोले, "बुआ तू तो," बोले, "महीने पहली आइए।" और मेरी माँ भी यहाँ पर बैठी। फिर एक काम कर ल्यांगा। आगे भैंस ल्यावांगा ना, इसने दे के, वो और महीना पाछे ले आवांगा, तेरी माँ आए पाछे। वाह, तो कहूँ सूं। कर द्यांगा। इसने दे दिन दे ही बे। बेटा, 2000 रुपये थोड़े कोनी होंदे, ठीक है? इब मैं कमाऊँ हूँ, तन्नै इतना बेरा कोनी। बाबू, इब लागड़ लागड़ सै ने बिक जा रे, अर आगे आगे धारा तो घटेगी या। बेटा, मैं भी तो किमे सोच के रोकी होगी ना। चलो ले। तू टेंशन क्यों लेण लग रहा है? इब मैं जीऊँ हूँ। ठीक सै। हाँ, खामखा की बात ना करया कर। ठीक सै। रोज तड़के नहा धो के बाबूजी हाथ बण जा है तू, हैं? किते बाहर लिकड़ के भी जाया कर, घरां आके कोई न्यू ना कहवै, अक अशोक, या नौकरी खाली पड़ी है, आजा, इस नौकरी पर काम कर ले, अर तन्नै महीने आले दिन हम इतने रुपये दे देंगे। कोई कोना कहवै। अपणे तो नौकरी खातर न्यू कोनी करया जा, अक ल्या हाथ जोड़ूं हूँ, नौकरी दे द्यो। ठीक है। तो मेरे भाई के आए रुपये तो खत्म हो लिए, रसोई में किमे ना रह्या। और वो तेरी दादी मरी थी जब चून आया था, वो नून, चाय पत्ती, तेल जो भी आया था, वो भी खत्म हो लिया। भड़क ना ले, रुपये और आण लग रहे सैं। और आण लग रहे? क्यों, रुपये पाण लग रहे हैं जो चाल के आवैंगे? अरे डट जा, सोनू भी आपके साला तै बात करण लग रहा था, उसा नै बात करी होंगी, रुपये और आ जाएंगे। इतने दिन यो काम चल गया, तो और चल लेगा। अच्छा। हाँ, इतना फिर मेरला साला फिर डूब लेगा। क्यां तै डूब लेगा? साले नै यो काम है के? अरे, हैं? उसकी बेबे नहीं उठ तेरी माँ नै भेज दे, देखा तेरे मामे के, उड़ै तै ले आवैगी। अरे माँ बूढ़ी हो रही है, इसे तो बुआ, बुआ न्यू करी जाऊं। तो बूढ़ी हो रही है तो? तेरी माँ तो बूढ़ी होई ओड़ दिखगी तन्नै, अर तेरी दादी बूढ़ी मरगी, वा कोनी दिखदी तमनै। टसुए बाहे रहो तुम, दादी का बहाना लेके ना पड़े रहो आड़ै। माड़ी मोटी आवै शर्म तमनै? समझी कोनी, जो घर तै एक माणस जा रहा है, दिखदा, अर वा तो दादी फौजी बरगी थी। सबके जा माणस घर में, कोई एक घर ऐसा दिखा दे, अक उस घर में तो माणस नहीं जा रहा हो, जो तेरे माँ मान जाएंगी, सारा खर्चा मेरे घर के ठा देंगे। एक भी घर ऐसा दिखा दे, पूरे गांव में जा। अरे कोई 12-6 महीने तो शौक में ना आवां, 1 मिनट में पाट के चले जावां के? क्या होगा 12-6 महीने? हैं? कोई जवान मौत होई है, कोई बिना ब्याह मरया है, हैं? अच्छा, घर कुणबा चला कर इतना उसकी नाम ना चालण लाग रही, पड़पोते पोती आली वा होकर मरी है। आराम तै बोले, म्हारी ओड़ की तो जमा काची कली कटी सै वा। आहो, रुपया का रोना पड़ रहा है सारे कुणबे के, असली क्यों कहाण लाग रहे हो? तो उसे माणस का रोना होया करे है, जो इसनै संभालता होवै, रुपये ल्यांता होवै, हैं? मेरी बात सुन, न्यू काम चालै कोन्या। तो क्यूकर चालेगा? काम थारे कमाण तै चालेगा, ठीक सै? उषा नै भी कहूंगी मैं, आगे तो उषा टाल मारी है बेबे, कोई जरूरत नहीं किते फोन फान करके नै रुपये मंगाने की। एक मारूंगा थोड़ा। और मेरा भाई नू कह था, अब बेबे मेरा भी हाथ टाइट चल रहा है, वे रुपये दे के गया था ना, वे रुपये कह दे तेरे सासरिया तै उल्टे दे देंगे। तो उसके साले का खर्चा के है? क्यों? हैं? तेरा बाप और तेरी माँ, के उसकी बहू है? तो फिर? चार माणस है। चार। अरे, माणसां घाटा जुड़ रहा है। तो जुड़ रहा है तो ठेका ठा रख्या मेरे घरक्यां नै, अब थारा बोबा भरेंगे। मैं न्यू कहूं सूं, घणी तेज तेज ना बोलै ना, बंद हो जा। जब बाबू नै सुणगी ना, तो बाबू रोण लग जाएगा। एक हद ती होया करे माणस का रोणा, ठीक सै? उड़ै ती देख कर न्यू होया करे, हाँ भई, अगले का दुख सै, दर्द सै, तकलीफ सै, रोण लाग रहा है। ईब तेरे बाबू का रोणा भी ना, मन्नै इसा लगा जो फाफट कर रहा है, ड्रामे कर रहा है। मैं नहीं कुछ, अगले की माँ मर रही है, ड्रामे मर रही है। हाँ। तेरा खुद बाप मरण नै हो रहा है, पां कब्र में जाण नै हो रहे हैं, रोवै माँ नै। अच्छा। अच्छा कहती। 16 साल का सही बाबू। रहण दे, 16 साल का रहण दे तू। लगा ले, तेरे तड़के तेरी माँ मर जा तो नहीं रोओगी? तो फिर रो रा के रह लूंगी कि रोए जाऊंगी मैं? हाँ, सारी जिंदगी रोणा पड़ा है माणस नै। मेरी नानी मरी। हाँ। है, मेरी माँ तेरहमी ती रोई बस। रो रा के नै रह ली। आज तो को रोंती ना मेरी माँ। ले भाई, तेरी माँ भी असली है। असली की क्या बात है? के तो, अरे उसकी माँ मर गई फिर भी तेरी माँ नहीं रोई, हैं? अरे मेरा बाबू की तो माँ मर रही है, ऐसा सदमा बैठ रहा है, कोई बस ये होने वाला हो रहा है मेरा बाबू। अच्छा, यार फिर कौन रोगा? तेरा बाबू हो गया तो? फिर बस, तू रही रोण नै। अच्छा, मैं रही रोण नै? फिर तो पूरी जिंदगी तू भी रो रो के ना काट देगा। ये बात सुन ले, ये वो बात तू सुन ले। मेरी सुन ले पहले। सोनू का साला किमे रुपये लिया होगा ना, वो ना तो भी किमे बड़ा कै दिन खाओगे? अरे रुक जा। कै दिन खाओगे? आगे की तो सुन ले। फिर तेरी माँ धोरै एक बार फिर फोन करिए, दिखा, सल्ला बैठ जाएगी, कोई बात कोनी। अरे इबकै तो 20,000 रुपये मंगाए थे, इबकै 50 एक की कह दिए। अच्छा। चोखा टाइम लग। मैं 50 की भी कह दूंगी लोग, पर मेरे तै न्यू बता, 50 एक हजार रुपये कै महीने खा लोगे तुम? हाँ, कम से कम 50,000 रुपये 5 बिजली का बिल भी है, के क्या करें, एक पानी के कैंपर धरवा हो, वे भी मोल के टके हैं, क्यों गांव में पीण का पानी नहीं रह रहा थारे। नून, तेल, पानी, चाय, चीनी, पत्ती, सब किमे, गैस भरवाना है। अरे मेरी सुन ले, सब किमे। अरे पानी पात तो मैं आप ले आऊंगा, फिर बिजली का बिल इस तरह है, न्यू फूक्या करो, अपना अंधेरा होने से घंटा को बल्ब चला लिया और फिर अपना सुसरे फूक दिया। अच्छा। बंद। हाँ, जो बल्ब चसेगा उसका तो बिल आवे कोनी, वो तो भरना है कोनी फिर। हाँ, घंटा में किमे बिल कोनी आता, बिजली वाला नै मैं पूछ लूंगा या बात तो। फिर तू बड़ी सावल रहा कर, ठीक रहा कर। हाँ, तेरा माथा में पसीना है लिया, भोंकदी भोंकदी। पसीना तो तेरे भी आ रहा है। ठीक सै, मैं तो पूछ लूंगा, ठीक है। काम कर ल्यो, कमा के खा ल्यो, ना दुखी करो। ठीक सै, दोनों जने चले जावांगे ढूंढ छोड़ के नै। मैं नहीं कहूंगा, नहीं, शहंशाह ना बने ना, हाँ। शहंशाह ना बने। जब मन्नै अपने घर की इज्जत का डर भी नहीं होता ना लोग, कसम खा के कहूँ अपनी माँ की। हाँ, मन्नै तेरे घर की इज्जत लूट ली के? लूटने वाली बात कोनी, रुपया तै तो लूटने लाग रहे हो। रुपया तै लूटने लाग रहे हो। हाँ। ले, हर सर बदल गई। अरे नहाया था, धोया था, माड़ा मुंह पूंछ ले। हाँ, तो जा किते लिकड़ के ना, माणस तड़के जांदा अर सांझ नै आंदा, सुथरा लाग्या करे। रांड खाण नै ना होवे ने। हाँ, और चला जाऊंगा ले, सवेरे चला जाऊंगा, सांझ आ जाऊंगा। रुपये ले आकर कमा के ना, फ्री में कोनी पड़ना अड़े। ये बात, कर्जा मांगे मेरे? कर्जा तो कोनी मांगदी, खाण नै तो मांगूंगी, तेरा ब्याह यारी। हाँ, तो फिर कम खाया कर ना, बड़ी बड़ा सर हो जाएगी। हाँ, ठीक सै, कम खा लूंगी, हाँ। पर वो कम खाण के भी तो रुपये दे मन्नै। तेरे पिंड सूजे पड़े, जणे तो खड़ेसरी मोड्डा सा कोई। हाँ, रोए जानू, रोग ना, आई हूँ जिस दिन की उस दिन का रोण लग रहा है, दांत बरस रहा है तेरा। चुप रह ना, हाँ। हाथ ना ठावै ना, सच्चे हम चली जाएंगे घर छोड़ के ना, बता दी है। ना, ना कर। और सारे को मैं जेल में नहीं बैठा दूँ, फ्री की रोटी मिलेंगी उड़ै। हाँ, यो भी सही। बिठा दूँ एक बार, आवे कोनी ले लेके ने। समझा कर, आराम आराम तै, ठीक सै, ले दूध की थैली ले आऊंगा एक, 30 रुपये तो सै मेरे धोरै। खत्म होंगे ये, सांझ की कटता होगी थैली, न्यू भी देख लिए। सांझ ने टाबरां तै निपल में घाल के प्याणा है, उससे मिला लियो पानी पाते। भाई परवीन, एक दो दिन, एक दो दिन करती 6 महीने काट दिए तन्नै। हाँ ना भैया, मेरा भी हाथ तंग हो रहा सै, ठीक सै ने। और पैसे हो, नहीं, पैसे बाफर पड़े हो चाहे ना पड़े हो यार, इब न्यू भाई सारी समझूं सूं, आथा गाथा किमे गावण की जरूरत कोनी, तंगी सबके घर में। जो टाइम का नाम लिया था ना तन्नै, करार धरया था, वो करार तो 6 महीना जा रहा सै। इब न्यू बता मन्नै कै दिन में देगा? 2 महीना कोनी लिकड़े ना, ज्यादा करके तन्नै 15 दिन कह सकूं सूं, 15 दिन में मेरे पैसे दे दिए भाई। यार, तू भी उल्टी बात करे सै। ये तंगी सबके घर में सै, कहे कोनी। और फिर ईब तो सरसम बेची सै भाई, ज्यादा करके महीने की कह सकूं तन्नै, 1 महीना मेरा पैसा दे दिए, नहीं तो अच्छी नहीं रहेगी। ठीक सै? हाँ, ओली बात, 1 महीना याद रख लिए। किस तै माथा मारण लाग रहा सै? के बात सै माथा, वो प्रवीण कोनी? हैं। बोल ले आगे, मुंह जबान कोनी के? अरे ताऊ रामानंद आला, उसने वो पैसा ले गया था। उनके रुपये तो कित्ते कोनी गए, वो तेरे बेबे के दे रखे ने 20-20 हजार रुपये। मन्नै तो उनका डर लागे सै। अरे तो 6 महीना करार लेके गया था, 6 महीना काट दिया, इब भी 2 महीना का नाम ले जनु का, उनके तो जा कोनी। अरे बेबे आला दुखे तेरे। तेरे बेबे आले कोनी दुखदे, जो तेरे बेबे और भी तो घर में सै, उनका कितने। मन्नै तो उनका डर लागे सै, तेरी बेबे तो ठीक सै, उनकी तो कोनी लागदी मन्नै सलाह, रुपये दे देगी उल्टे। 6 महीने हो गए। तो उनका के डर होता? बेबे ने दे राखे सै, कड़ै बाहर ने कोनी दे राखे पैसे। स्याणा, मैं नू कोनी कहंदी के बाहर रुपये दे राखे हैं, फिर उनके भी तो शर्म लिहाज होनी चाहिए। अरे तो शर्म लिहाज ने तू उल्टी बात करे सै, इब गेल ने वा अपणे रीना आली दादस मरी थी, किमे खर्चा खर्चा करया था। देखो उनके क्या की कमी सै, हैं? कितने जने रे कमाणिये? कमी तो कोनी, कमी तेरे के सै, इब मन्नै पैसे दे रखे सै, किसे तै हाँ भर लियो, यो नवीन सै, इसने 6 महीने काट दिए। तो कोई नहीं, तो दे देगा रुपये। तो दे। उनकी तो कोनी भाई इच्छा देण की रुपये। अरे तो उनकी बताऊं, उनने किते ओले सोले दे रखे होंगे, उनके भी कोनी आए होंगे ने। अम्बा दे रखे सै। तेरी बेबे तो ठीक सै, मन्नै तो ये तेरी मौसी और मौसा ये कोनी लगदे ठीक है। अर तेरा जीजा ये ना देवै रुपये, खामखा ही फंसा दिए रुपये। तेरा आ गया नीत में फर्क है, ठीक है? ये भगवान, मेरे नीत में फर्क आ गया। और की? तन्नै शर्म आवे या बात कहंदे नै? 20-20 हजार रुपये दे दिए तन्नै। और तो 20 थोड़े हो के रुपये? मेरी सासू की, कई इतना मारूंगा मैं, आड़ै छात के ऊपर सुनावणा रे लोगां ने। क्यों मारेगा? और के? और के? इब तू तेरे लगाम चा झोला भर भर ल्यावण ला रही, वे कोनी देखे? तो मैं देख तो कोनी आंदी, ल्याऊं तो सूं। देखे कोनी आंदी। मेरे घर ने के इसे कोनी 20-20 हजार रुपये लेवे, छोरी के रुपये ना खाया करे कदे भी। तो लेके आवे सै भाई, तो बताऊं सूं, रीना तो लेके तो गई सै। भाई चलो मैं जाके दे आया। रीना की तो कोई बात कोनी, रीना ने के 20 हजार रुपये खाए सै, खाए तो उसकी सासू ससुरे, उसका लोग ने, वो तो नाम तो ना लेंदे। सारी बात छोड़, जिस बात का बेरा नहीं होने, उस बात का बतंगड़ कोन बनाया करे सै। ठीक सै, मन्नै के करना सै, इतने दिन हो गए, मैं तो नुए देखूं थी, कद रुपये आवे, फिर ना आए। ठीक सै। सारी हाण रुपया रुपया का जिक्र कोन रख्या करे, मैं उसके माँ बाबू कमावण आला सै, बात बता किसके बिसर सै? तेरा तो माथा खराब करना सै। माथा खराब। मेरे तो ना दे तू कदे। 2-3 हजार रुपये ले जा, सूट लिया, ना गेला जावा कदे। उघाड़ी हांडे सै तू। उघाड़ी हांडे सै, ये पुराने पहरी जाऊं सूं। पहरी हांडे। तू चल नीचे चाय घूंट बना ले। हाँ, प्या दूं तन्नै गर्मी में चा। आगे पहले उसने दिमाग खराब कर रख्या सै। तेरा तो होया है बस। कित गया था? खजानी कोनी के वा? आज तो जमा जी देण न हो रही सै, वा तो मन्नै दिखै। बच्चा को चम्मच तो पानी गेरे सै, मिले एक बजा के। परसों तो लेके गए थे उसने, बोले आराम है, आराम है। आज के बिजली पड़ गई फिर? 85 साल की हो रही सै, गर्मी पड़े सै, न्यू कालजा धकड़ धकड़ करे सै, सारा कुणबा बाहर के बैठा सै। मैं तो उठ उठ के आ गया, मेरे पर कोन देखेगा उसका ना, तड़फे सै बा। वो तो करा तड़पा, कितना तड़पा है, जो यो हाल रहा ना, तो आपां भूखे तड़पांगे। या धरती बता दी है। भतेरा हो गया यो ड्रामा, इब कोना चालै। वो बहू लड़न लाग रही थी छोरे गेल्या, बोले, मैं तो छोड़ के जाऊंगी। हैं? मैं तो छोड़ के जाऊंगी, मैं कोन्या रहूं थारे, थारी तो आदत खराब होगी। तीसरे दिन ल्यो और म्हारे घरां फोन करवा द्यो पीसा खातर। मैं तन्ने कहूँ हूँ स्याणा, इब एक आधा किल्ला डगाए दे, के करेगा उनका? न्यू है, को दिन तो बैठ के खावांगे, फेर की फेर देखी जाएगी। तो किसी बावली बात करे सै? अरे जमीन आदमी खरीद्या करे अर बेच्या ना करे। कित ये खरीदेगा? दाने हो जा सै। कित खरीदेगा? तेरी औकात तो कोन्या, हैं? न्यू बता दे, कदे जिंदगी में कमाया सै के तने? तने बालक लाए सै के कमाण? इब ठाली बैठ के खाण का शौक हो गया, या देही काम कोन्या मांगती। देख ले, इब भी बैठे बैठ के पसीना क्यूकर तर तर पड़ा है, हैं? काम क्यूकर होगा तेरे पे? तो इब न्यू है, जो या धरती धरती है, इसने डगा डुगू दे, कम से कम थोड़े बहुत दिन तक खागा आराम तै। एसी आसी लगवा लेंगे, गर्मी में बळन लाग रही, कोन्या समझा? और ठीक है, हाँ तो फिर एक किल्ला बेच दे। डगा दे सिसरे ने, देखी जाएगी जो बनेगी। अपना कम से कम यो सड़क का सहारा आला बेचां के वो बणी आला बेचां? बणी आला बेच दे, सड़क का सहारा तो, या सड़क डबल होवेगी। वा करतारे की बहू कह थी, बोल्या रोड है ना यो चौड़ा होवेगा, और आड़े या जो जितनी धरती जाएगी ना किला के भीतर, हाँ। उसकी सरकार डबल पेमेंट देगी। तो यो रोड इब्बे क्यों बन जाना है? फिर वो किला बेचने की टाला हो जा पानी। जी, जी, जी। ये काम अपने टेम पे होया करे। गादड़ की तावड़ में बेर नहीं पाक्या करते। ओळा खा ले, थोड़ा खा ले। अरे थोड़ा ए खा लेंगे। फिर न्यू सै कई लोगां ने तो बेरा पाटेगा ना, कंपटीशन सा हो जाएगा। कोई 40 लाख लगावेगा, कोई कहता 4500 लगा दी। क्या लग है? आंट या सै, तू 60-70 तै तळै ना उतरिए, तेरा किल्ला सै वो, जो अच्छे लाओ ना फिर देख लिए, समझ गया? तन्ने तो चीज बेचणी भी ना आंती, खरीदणी तो इसी तिसी में गई। तो मैं तो 70 बोल दूंगा। ये मन्ने कह दी, बोले मैं 70 बोल दूंगा। तन्ने कोन्या लागता? उनका पल्लेर का कितने का बिक्या था, उड़े है उनका भी। हाँ, इसका हेर फेर मत आओ। फिर तू 40 में देगा? और मोटी और अकल है। और अपना तो रोड राह भी बढ़िया सा गोर लग गया है। फिर कम से कम 90 बोल दिए। 90? हाँ, जब बस पाँच तोड़े बीघे, जब बिके 8 से 85 में चला जाएगा, 80 में चला जाएगा। फिर 90 तो घणी जमीन है। और किल्ला बेचा ना, तो किसे का आगे जिकरा ना करिए, बालक बुलका आगे ना, मुंह पड़ पड़ खा जाएंगे, अपनी आंटा में रखांगे। फिर नहीं बेरा कोना पड़ेगा। तो जरूरी है ढिंढोरा पीटना? तले तले बेच दे। न्यू कर ली, तले तले बेच देंगे, छोरे ने माल ना दे दिया। हाँ। 5-6 साल पाछे बता दें, बेच दिया। बेच दिया था। या तो दिमाग वाली बात बता दी, उका ही ठीक। सही करे ना? और ये आप कमा लिया, आप इनके करना है। नहीं कमाओगे तो कमा ले ना, सुसरे मरेंगे भूखे, काम करण क्यों ना लिकड़ते? हम तो नट्टा हाँ, अगर आना रहो। मन्ने तो इसका डर लगे, या बहू तो नहीं चली जाएगी ना। कौन है? या बहू तो जो उठा के। और किते ना जावे या, इन्हें कौन ओटा था ट्रक ने, या उन्हें भार्या हो रही है, खा थोड़ा है, इतना धर के बैठा है थाली में, पागल। फिर तो ठीक सै तो, किमे तेरे खाते में पैसे आ जाए, किमे मेरे में आ जाए। चाहे सारे तू ले लिए, मन्ने के छाती पे धर के ले जाने हैं। ना, फिर न्याय न्याय ठीक सै। के घरवासा देख्या भरमा मेरे बाबू ने, हैं? पाछली पीढ़ी ने तो देख आया, ई वाली तो कोन देखी। ना तो मेरा सुसरा ही किमे करदा, अर ना आगे इसकी दो औलाद सै वे किमे करती। ई बता, तमने दुखी ना करूं तो के करूं मैं? बेटी, या गलती तो बिचौले की सै, तेरे बाबू की तो कोनी। आंख मीच के विश्वास कर लिया नुए खामखा। के विश्वास कर लिया भरमा? अपनी छोरी ब्याहणी हो जड़ै जांच पड़ताल तो बढ़िया ढाल करे। 24 घंटे वो दादस का रोना गेर के न राखे हैं, दादी मरगी म्हारी तै, हैं? और सही बताऊं ना माँ, दादी का रोना राना ना सै, मेन रोना है रुपया का। वा 35-40 हजार रुपये महीने के कमाया करती। चाय पी ले। ले माँ। हैं? उस खातर रोना पड़ रहा है। इब तन्ने मैं बताऊं, पहले मेरा भाई दिया है 20 हजार रुपये, आज कहवै था वो, न्यू बोल्या सोनू पे मंगवा रखे हैं, अपने साल पे मंगवाए होंगे। अच्छा। करा होगा उसने भी अपने घरां फोन। ए, पर म्हारा खर्चा क्यूकर चालै है? घरां बैठे हैं, तीन मर्द माणस घर में, तीनों के तीनों घर नै बैठे। या बात समझाऊं थी मैं माँ नै, फिर मानी कोनी। के समझाओ थी बेबे, जाम राखी सै बेटी, अर मैं ही नहीं सोचूंगी इसके बारे में, तो और कौन समझेगा बेबे? कोई बात कोनी पर माँ, तड़के मेरी तो निरी कह्या सुणी होई है, अर छो में लिकड़ के ना आई हूँ। इब 10 दिन, 15 दिन, महीना घरां बैठूंगी ना उरै, जब देखिए दीदे आ जाएंगे, कितना खाण नै होगा। ये सही सै बेटी, जिब्बे तो आखिरी। बैठेगी। आड़ै काम ना चालै तेरा बैठे, आपके सासरे चली जाइए, हम कित्ते खुआवांगे? क्यों बेबे? के बात है? ब्याह राखी सै, बेच ना राखी। तो मैं नू कित कहूँ, तन्नै ब्याह को राखी, आड़ै काम ना चालै इसका। किसी बात करण लाग रही भाभी, मेरा के घर कोन्या यो, हैं? आड़ै ओड़ जोड़ होकै नै गई हूँ मैं, एक महीना भी ना तुम थारे पै बेटी दी बैठ के न खवाया जावै। ना। 20-20 हजार रुपये पूजा आई, इब आड़ै आके बैठ गई, इब आड़ै खा ली इस ढूंढ ए, बात सुण ले, इबे हम मरे कोनी सां, जीवां सां, म्हारे मरे पीछे कर लिए किमे करणा तन्नै छोरी के गेल। समझ गई? इसनै राख ले, मैं चली जाऊँ ढूंढते। ना, ना भाभी, तू क्यों जागी? अर नू मेरे भाई का उजाड़ के थोड़ी मैं। भाई का उजाड़ण आई सै तू? कोनी उजाड़दी मैं। कोनी उजाड़दी मैं, क्या सूधी बण रही सै? देखिए माँ, मैं के नू सोच कर आई थी आड़ै, हैं, मेरे नू थी अक उनकै अक्कल लाग जाएगी, थोड़े दिन अपने पीहर रह आइए। मन्नै ना बेरा था, आड़ै आए पाछे मेरी भाभी नू बोलेगी मेरे तै। न्यू कहा करै बेटी, भूखे घर की छिके घर में बड़ जाया करै ना, उसकै न्यू पाँख लाग गया करै। तो ये पाँख लाग गई इसकै, इसके मुंह में भी बोल कोन था। अरे बे, ये तो सारा दिन कैंची की तरियां जबान चालै इसकी, तर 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 तर। कोई बात कोना। माँ, मुंह संभाल के बोल्या कर, ठीक सै? कब तेरे सामने बोलेगी? ना बोलै, इतनी उल्टी ना बोलै। अरे माँ, इब तो इस घर की मालकिन है या। मैं के, मैं तो मेहमान सूं, पराया धन हो बेटी तो, कर दी पराई तमनै। इब तो ये बोल सुणने हैं मन्नै, ठीक सै? पराई कित कर दी, एक बात बता, सारी छोरी अपने भाई ब्याह था अपने सासरे रहवै सै, किसके घर में लड़ाई कोनी होंदी छोटी मोटी, सबकै होवै सै। हाँ तो भाभी, मैं के कहण लाग रही हूँ, इब नू बता दे, आज रुक जाऊँ कि इब चली जाऊँ भाभी? इब ना काढदी तन्नै, आज डट जा, सवेरे है ना, तेरा झोला ठा के चली जाइए आड़ै तै, मन्नै दिखिए ना। ठीक सै भाभी, सवेरे चली जाऊंगी। क्यों चली जाएगी बेटी? तेरा के हक कोनी? अक तू जामी कोन थी उरै? ए माँ, मैं आड़ै हक मांगण ना आई, ठीक सै? मेरी वजह तै ढूंढ में कलेश ना करो। ठीक कहण लग रही मेरी भाभी। मन्नै आड़ै रखेगी ना इसनै, तो लोग थूकेंगे। मन्नै लोगां तै पूछ के ना जाम राखी, समझ गई? माँ। तो इसनै रख ले, मैं चली जाऊं। ए भाभी, रोकण लाग रही मैं मेरी माँ नै। रुकै। रुक जागी, तू तो खामखां ताती तावली हो रही है। जब मैं खुद ए कहण लाग रही, मैं चली जाऊंगी तड़के, बता, मैं कोनी रुकूं किसे के रोके तै, तू चिंता ना करै। जाके मैं आई हूँ तो रोटी पाणी तो देंदी होगी किमे, बणा ले जा। मेरी बात सुण ले, इब है ना थोड़े बहुत रुपये बच भी रहे होंगे ना, इसकै आगे दे ना दिए। सुण गई? कोनी ले जांदी भाभी। या कोनी थारी गेड्डी लेके जांदी, कर ले जा काम। कोनी ले जांदी किमे भी। सारा लुटा दिया इसके ऊपर तन्नै। छाती पे चढ़ी खड़ी सै। ए माँ, ठीक कहण लाग रही है भाभी, उन्नै भी अपणा घर देखणा है। माथे में की तो उनकी मिस री है, उन्नै समझणी चाहिए या बात। हैं, अगले के भी पेट लाग रहा है, घर बार लाग रहा है, बहू आ रही है, माँ बाबू हैं, के खर्चा कोनी होंदा घर में, वे ठाली बैठे बस गिटण लाग रहे हैं। बेटी, तू अपणा छोटा जी ना करै, तू रोती ना देखी जांदी मेरे पे। के करूँ माँ, दुख पांदी रहूँ हूँ। वे अपणी दादी नै रोवै हैं अर मैं दुख पांदी रहूँ। मेरे तो एक समझ में आवै बेटी, एक काम कर तू। के? न्यू कहा करै ना, भेड़ बकरी चरण चली जाया करै गितवाड़ियां में, उनके गेल पाली नहीं होया करै ना, वो नीना नीना न्यूए भाज्या करै। उननै कोई तो कसाई काटेगा, के उननै चोर ए ठा के ले जाएगा। मानै सै मेरी बात, मैं के कहणा चाहूँ सूं लाडो? पीछे तन्नै पाली बण के रहणा पड़ेगा, तन्नै समझाणे पड़ेंगे लाडो। उननै के करया सै? अर गलत चालेंगे तो हाथ भी ठाणा पड़ेगा। हाँ, ठीक सै, तो मेरी बेटी तू डेठ बांध ले, यो घर जिद बसेगा। या बात तन्नै रास की बताई अम्मा, जाए पाछै रोण पैड़ी चालूंगी। रोण धोण तै काम नहीं चालेगा, आंख्यां तै आंधी हो जाएगी। अर मांगण तै भी काम ना चालै, पर माँ, किसे का गाम में तै ठा लेंगे तो के उल्टा ना देणा? न्यू कहा करै, लेंदी आणी तो बोले कहा करै, हंस हंस के अर पाछै बोले कुआड़ां नै बंद करके नै पैंडा छुटाणा पड़ै, अर कोई ना छोड़ै पैंडा। कोई ना छोड़ै। देरा के लेवेंगे बेबे, ये टिपगुट्टा धर के। अर न्यू थोड़ी सारे मेरे भाई की ढाल हैं, 20 दिया है तो बिना ब्याज उल्टे ले लेंगे। ब्याज लाऊंगी, इतने महंगे भाव का रे। ठीक सै, तू चा पी ले अर रोवै ना। अर इस बात की पल्लै गांठ लगा ले लाडो। ए चाची, सारा काम हो रहा सै म्हारा तो, थोड़ी देर में बैठ जाऊं। काम ना सै के तन्नै काम? पड़ोसियां तै बात मारण तै सिवा और किमे काम सै तन्नै? अरे चाची है, बोली तो के फांसी आ गई है क्यों? फांसी तो मर आएगी, चटनी रगड़ के धर राखी, रोटी खाई जाए। फिर पनीर ल्या दे, मैं तो वो बना दूंगी, चटनी क्यों रगड़ू थी? खाण नै तो दाणे कोनी, इन्नै भावैं पनीर टिक्के। शर्म आवे है के तन्नै, रोज की रोज चटनी खा ल्यां? किस बात की शर्म? वो तो थमनै शर्म आणी चाहिए ना, थम कमाण ना जांदे, जब चटनी रगड़नी पड़ रही सै थारी, उसमें हमनै भी चटनी खाणी पड़ रही सै। काम मिलेगा जिद्दे जावांगे, आगू किसे जाके न बड़ जावां। हाँ, नू घर नै बैठे बैठे काम मिल जाएगा। कद जावे तू काम ढूंढण? अगर काम ढूंढण जावे ना, तो दिन में कम तै कम भी 50-100 रुपया का किसा ए तो काम करो। ये लेक्चर बंद कर, वो के रहा रुपया आला? कौन से रुपया आला? अरे थारे गाम तै रुपया आणे थे वे। कोन्या बणी बात, नाट गया मेरा भाई तो। वो तो बेरा था मेरे साले का, कदे चिटली आंगली पे कोन मूते, कदे रुपया लग दिया उसने? उनका कर्जा मांगो जो थमनै रुपये देवेंगे, जब अगला का ना ही बने। उनकी बाण कोन तू? फिर? उनका जीजा कोन लागदा मैं? भाई नू बेरा, हारी सौ मजबूरी हो सै, 20-30 हजार की रिश्तेदार साथ आए करे। या कौन सी मजबूरी होगी? अरे या कौन सी बात है? तू उनकी बाण नहीं, मैं उसका जीजा नहीं। बाण दे राखी उसने वो अपनी, ठीक सै, और अपनी औकात तै बाहर करया था। ओहो, के ल्याई थी तू? के कोन ल्याई थी? सब किमे ल्या रखा सै। वे चार कुर्सी आ रही है, ठीक सै, लोगां सोफे आ रहे सै। सब कै चार कुर्सी आवे सै। हम चार कुर्सी जोगे भी कोन थे। ना, ना। कौन सी सरकारी नौकरी लाग रहा था जो सोफे देवे थारे तै? फिर तेरा बाप ने क्यों करया ब्याह? टाल कर देंदी। तो तमने क्यों गया था सेहरा बांध के ने? म्हारे घर के दबाण कोनी आए थे मन्नै। क्या है कि और ना दूभर हो रही थी। खानदानी घर सै म्हारा। दिखण लाग रहा हो तो खानदानी, जब तो चटनी खाओ सो। फद्दू कोनी थारे की ढाले। मैं नू कहूँ, इस जबान नै कंट्रोल में राख ले, ना तो अच्छी नहीं रहेगी। तैं के सोचा है, मेरे भाई के कारण घर चल रहे हो? ना मंगवाओ 1 रुपया भी, मेरी भाभी जा रही सै, अरे इब ल्याओगी रुपये, इब लूंगा जी से। बोल। पागल सै वा तो, बता, घर तै रुपये ले ले के पूजन लाग रही है। तू सै स्याणी महारानी, तू थारी आदत है तो खराब उसने कर दी। अगर वा रुपये ना ल्या के देवे ना, थारा ढिड आ जा दिन तै पहला। 1 रुपया भी ले लिए भी तू, तन्नै मैं दूंगा, मैं खुआऊंगा तन्नै पनीर, और मैं खाऊंगा। मन्नै कोई शौक कोनी पनीर खाण का, ठीक सै, टाइम पर रोटी तो मिलती कोनी, अड़ै देओगे तम पनीर, ये इतनी बड़ी बड़ी फेंकण ना रहण दे। मैं बताऊं तन्नै, कोई काम की बात कह लो, आपकी मैं तो ना कह्या कर काम की बात है, काम की बातें थम करो हो ना, मैं काम की बात ना करया करूँ, थम जाके काम कर आया करो, दो आने घर में आ जाए। अच्छा, मन्नै तो इतना ज्ञान बांटण लाग रही है, और तन्नै चुगलियां तै फुर्सत ना है। कौन सी चुगली कर दी? 2 मिनट बतला तो के लई, आग लागी तेरै तो कती, थारै 24 घंटे नीचे बड़ी रहूं। ना, नीचे क्यों बड़ी रह तू? छात पै अटारी मां किन बैठ और चुगली चाटे मार, उसमें मजा आवै है तन्नै तो। भैंस म्हारै नू सै, मेरा सुसरा नू सै, मेरी सासू नू सै, शर्म लिहाज जमा बेच के खा राखी। शर्म लिहाज तो तन्नै बेच के खा राखी, 24 घंटे वो जापा आली की तरह भीतर पड़े रहो थम, हैं? और किसकै जावां? काली डाल। के बात है? बेशरम हो रही है जमा। जा किमे काम धंधा ना है ना बाहर, मैं नू कहूँ, किसे कै जाके साझी लाग जा, कम तै कम झाड़ू पोछा करके घर का गुजारा तो चल जाएगा। तो मन्नै ज्ञान का पाठ पढ़ावै, तू लाग जा किसे कै जाके। क्यों लागूं? इतने उल्टे दिन कोनी आ रहे हमारे घर के भी, ओटणा तैयार सै, चली जांगी झोला ठा के ने। ईब चली जा बेशक, मन्नै इसी लुगाई की जरूरत ना सै। हाँ, कमा के कोन खुआया जांदा ने, या बात सै असली तो। ईब ल्याओगी मेरी भाभी गड्डी की गड्डी। आण दे, आण दे। उसनै भी मैं बताऊंगी। हाँ, वैसे तन्नै तो ये है ना, एक की दो लगाणी। के एक की दो लगाणी? लठ बजवाणे, ये काम तो कर देगी तू। तो थम के काम आओगे, जब थम हमनै कमाए के नहीं खुआ सकदे, तो थारै आगै बालक भी होंगे, उनका के करोगे थम? मैं वो बोलण लाग रही, और मार ले दो एक चुगली। शर्म ठीक सै, मैं बता लूंगी, जा। चुगली मार ले। ए चाची, इनका तो रोज का यू है रोणा, के बताऊं बस। खुद तो ये काम करते कोनी, रपिये मंगवा बता म्हारे घर तै, अर नू बता कत्ती ल्या ल्या के देवांगे। कोई ना चाची, जाऊं हूँ नीचे, संभाल ल्यूं मैं भी ना, फेर ऊपर आ लेगा। केले का पेड़ भी सूखण लग गया, के डिमक लग गई के बेरा नहीं इसका। खोदी करी भी कई दिन हो के करण लाग रहा, फेर खोदी कर ले ना, या घर में खोदी होण लाग रही, इसनै देख ले एक बार। घर में खोदी होण लाग रही? और? के हो गया? थमनै कोनी बेरा के हो गया? मन्नै के बेरा? अरे ना आई थी। आंदे के साथ सिर के ऊपर चढ़ गई बहू, सुदाई जूती है, के बात है? क्यों? आज तो काल होगी वा। क्यां तर चढ़ गई? न्यू कहे, तेरा घर बसा ले। छोरी आई तो न्यू थी, अगले महीना 20 दिन रहूंगी जी, सोहरा होगा। थमनै बेरा है उनके घर में के चाल रहा सै। हाँ, हाँ। भला रुपये ले जा हैं, बावड़ के देण का नाम कोनी। क्यां खातरी साहब हम देणी है, ठीक है। उसनै के जोर आया है बहू नै? जोर आ रहा है उसनै, उसको तो पसीना आ रहा सै, जणे इसके बाप कै तै ले ले के देवै सै या, इस तरह बोल रही थी। क्यां खातर आ रहा है तो, इब हम जीवण लाग रहे हैं ना। अर मैं तन्नै कहूँ, ये बात सोमबीर कै आगै हो जा ना, तो बहुत बढ़िया हो जा। क्यों? उसनै हिंदी में समझा दे या बात। भाई वा बेच ना राखी, ब्याह के घाली थी, और हक सै उसका जितना तेरा सै। सही बात सै, भाई है उसका। हाँ। कित जा रही वा? अरे ठीक सै भाई, तू आ गया। के हो गया? कित्ते ना जा रही वा, और कित जाण नै जगह है भाई उसनै? बिटोड़ा में जा रही सै, गोबर पाता। लाल ताती हो रही सै, किमे बात भी होगी? लाल ताती होण आला तो काम कर राख्या है, घर नै के चाल रह्या तन्नै न्यू ए कोनी बेरा। छोरी रोंदी लिकड़ी सै, पैसे देण लागी री ना नै, पैसे भी ना पकड़े, बोले माँ क्यूकर ल्यूं, न्यू बता दे। तो छोरी के पायां नीचे धरती लिकड़ गई इतनी सुण के। आज ताईं छोरी नै है ना आधी बात कदे भी कोनी कही है। तो मन्नै फोन तो कर दे यार, कम तै कम, खेत में जा रहा था मैं, आ जा यार बेबे, गई सै तो। हाँ, वा मेरे तै ए बोलण तै रोकै थी कि माँ रहण दे तू मेरी खातर, बोले इब्बे चली जाऊंगी म्हारे घर नै, तू तेरी बेटी नै बसा ले आड़ै। भाई, बहू नै समझा ले अच्छी ढाळ, ठीक है, नहीं तो थोड़े तै घणी हो जाएगी। नहीं, बोले भाई धोरै फोन कर दे, अर भाई हेज में बाहण की खातर चाल पड़ा है, दाब के काख मार। बाबू, मेरे पर करड़ा हो रहा, मैं के किमे कही? इसा दे की कोनी बोल रही, के दे है न्यारी है, ठीक है, म्हारी बेटी हम देण लाग रहे हैं। वा इसी तिगनी दे सै, अक ना उसका पहरण का काम, ना उसका ओढ़ण का काम। उस बहू का क्यों रोणा पड़ रहा है भाई? हैं? उस छोरी नै इस घर में जन्म कोनी लिया? बाबू, भूखे घरां की सै अर खाण नै मिल गया। खाण नै मिल गया ना, तो आराम तै खा क्यों ले नै? क्यों सींगी माटी ठावै है? सुण मेरी बात, हम ही बैठे हैं इबे, अर म्हारी बेटी जितना हम ही करण लाग रहे हैं, ठीक सै, घणी तीन पांच करेगी ना भाई, तो जो सै ना वो आधा करवाऊंगी मेरी बेटी का, बस। माँ, क्यों सुन। न्यारा बैठा दे फिर, कोई जरूरत कोनी हमनै इसी औलाद की। पूत के पापा लाणे देख जा करो भाई, न्यू कहा करै लाल लुगड़ी के जाल में तै आओगा, आज नहीं बोलेगा, दो दिन पाछै बोलेगा। इसे ओदर में लोट रही है वा, और इसे ओदर में तू लोट्या है। तेरा जामेड़ा तै किमे कोनी कहंदा, बिराणी जाई किमे कह सै उसका। हाँ, तो मैं या ए कहूँ भाई, उसनै समझा दिए, तड़कै न्यू ना हो। सै कड़ै वा? मैं बताण लाग री, बिटोड़ा में जा रही है गोबर पाथण, जा। कदी आज ताईं आधी बात को कही ना हमनै छोरी ताईं। मन्नै बता दी, तड़कै वा ए बात ना बेरा पाटै, पाछै तै बेरा पाटै, थारो दुख होवै। ना, सही करया तन्नै। वा खुरपी ना बतावै और तो मन्नै के बेरा पाटै रे। खुरपी ले आगे, इसमें काढ के खोदी अर पाणी फेर घाल दे, आ जा। चल, खुरपी ले आऊँ हूँ पहले। सतीश है। अरे किन्नू। क्या ज्ञान सै भाई? अरे ठीक सै, सुणा। जमा ठीक ठाक भाई। मैं तो भाई तेरे कानी जा था। मेरे कानी? और? अच्छी सेट फेट होई तो? भाई सेट फेट होई तो घर नै जाण की जरूरत कोनी पड़ेगी, आड़ै काम चल जाएगा। अच्छा, के काम हो गया भाई? काम तो भाई न्यू सै, मन्नै 50,000 रुपये की जरूरत सै सतीश। 50,000 रुपये? हाँ, और भाई न्यू सै, ब्याज लगा लिए चाहे बेशक तेरा। यो मन्नै किल्ला बेचणा काढ रखा सै, और किल्ला बिक जाएगा ना, मैं तेरी उल्टी दे दूंगा भाई। इतणै घर नै दिक्कत सी आ रही सै। किल्ला क्यों बेचै है? भाई, बाळक बुळक काम कोनी करदे, ना मेरे पै बणदा भाई। देख, इब पीसां बिना काम कोनी चालै, पीसां की जिंदगी रहेगी। चाले हो गए भाई, वा ताई जीवै थी ना, इतने तो काचे काटे थे हमने, और वो ताऊ थारा सब किमे कर गया, हैं? अरे डूब के मरण की राही सै, ये दो लड़दू सैं ना, इननै काम कोनी लगांदा तैं, तैं भी इसा ए हो गया, और वह भी इसे कर लिए तन्नै। भाई, मेरी के उम्र सै काम करण की, तू न्यू बता दे। अरे उम्र समझाण की तो होगी, अपनी औलाद नै शिक्षा दे दे। हैं? के बात है? न्यू बैठी बैठी राज्य महाराजा कोनी सरया। अपणे क्यूकर चालै काम भाई? भाई, तू बात तो कह सै ठीक है, फेर भाई, बाळकां नै पहले काम तो देख करया कोन्या ना मन्नै कही, देख, गलती तो मेरी भी सै, फेर इब उन पै भी ना बणदा, वो मेरे तै भी खराब हो रहे सैं। भाई, आदत गेर ले, घणा बड्डा काम ना बणै, मजदूरी नहीं बणै तो किते दुकान करवा दे, हैं? और ना कोई काम सिखा दे, मोबाइल संभालणी सीख ले भाई, मोटरसाइकिल का सीख ले, ट्रैक्टर संभालणे, थ्रेसर संभालणा, मिस्त्री का काम सीख ले, चिणाई का सीख ले भाई, ना बणै तो वा कुंडी का कर ले भाई, काम बहुत सैं। और बैठी बैठी काम ना चालै, मेरे धोरै ले लेगा, देगा कड़ तै, किल्ला बेचेगा, कै दिन सर जाएगा भाई, ये के बेचेंगे फिर आगे? भाई सतीश, बात तो ठीक कही है भाई तन्नै। इब दिमाग में कोनी इसी बात है। तैं बेच देगा, यो किल्ला सै एक। दिमाग में क्या आ रही थी, किल्ला बेच दे। यो किल्ला बेच के चाट जाओगे न्यू रुपयां नै, और मेरे पर गेली पड़ जाएंगे यार, फिर दे नै लाख एक रुपये, और पाछै रुपया उल्टा आवणा कोनी, हो जाओगे थे उसे। सतीश, बात तो भाई तेरी जमा ठीक सै। म्हारा घर का तो जमा डामाडोल हो लिया। करके राजी कोई कोन्या। सब नै आच्छा पीसा चाहिए, सुथरे कपड़े चाहिए, आच्छा बढ़िया आला खाण नै चाहिए। न्यू समझ ले, राजे महाराजा की औलाद रहा करें नै, सारा कुणबा नू रहना चाहवै सै, और नू रहोगा तो बदे पीसे होने चाहिए, ये पीसे सै कड़े? अरे पैसा तो कमाया ए कोनी, उड़ाया उड़ाया सै, वो भी वा बुढ़ली ठीक सै लेंदी वा। अरे इब उड़ा ल्यो ना। पैसा कमाणा मुश्किल सै, खर्चणा तो कोई खर्च दे। तू मन्नै दे दे, ल्या सांझ ताईं आग लगा दूं, चाहे करोड़ दे दे। भाई सतीश, के कमाया के ना, भाई मेरी माँ जी है ना, उसनै भाई मैं छाती कै लगा लिया, नू बोली बेटा मैं जीऊँ ना, इतने तू ऐश कर। पीसा धेले की कोई कमी कोनी आवै। और भाई मैं लाडला कोडला उसका एक था ए भाई, हैं, बात नू बणगी। मैं तो कहंदा ताई ना बिगाड़ां इननै, किते काम धंधा लगा दे, के कोई दुकान करवा दे, कोई बिजनेस करवा दे, थोड़ा मोड़ा आपका डिगा लेंगे तो चली जाएगी ना, जित ये रोओगे माथा हाथ धर धर। न्यू ना बेटा, कर लेंगे काम, और मैं जीऊँ सूं ना, इतने कोई चिंता कोनी। भाई वा मेरी माँ पिलसण लिया करती भाई, देख इसमें के शर्म सै, मेरा बाबू नौकरी पर था, उसकी लेण लगी थी, हैं? और सारा कुणबा जमा जी सा रहा था। आ जा और घर नै, चाय पाणी प्याऊंगा तन्नै और समझाऊंगा, और उननै काम लगा दे तू तेरी ढाल। भाई अमर कोए कोन्या। हाँ। सतीश, ठीक। आजा। कमाई पार पड़ेगी भाई। कमाई पार पड़ेगी। हाँ, तन्नै सही आँख खोल दी मेरी आज। न्यू बता दे, के गू खाण गया था कुत्ते आदमी धोरै, भूत बेटे लेवैं के देवैं? तन्नै लागै है वो चवन्नी घोल तै काढैगा? बेकार है। पहला तो सै ना अपणी सोच बदल ल्यां, दूसरां में कमी ना काढ्या करां, कमी तो अपणे में सै। आगले नै जब मैं 16 आने की बात बताई सै। के? न्यू कह सै भाई, इतने 50,000 रुपये तू मेरे पै ले जाएगा, हाँ। ब्याज लगेगा, हाँ। तू किल्ला बेचेगा, हाँ। फेर मेरे देगा, हाँ। इसा काम क्यों करै है भाई? अरे तेरे दो लड़दू सैं, दो छोरे सैं, आज का टाइम पर 800 रुपये दिहाड़ी, 1000 रुपये हो रही सै, और दोनों जणे कमाओ ना, किल्ला बेचण की औबत ए कोन्या। एक बात बता, या बात तेरै इब समझ में आई, उसके कह्यां तै समझ में आई है तेरै या बात, हैं? वो हो गया बड़ा राजा। अरे पहले तन्नै बेरा कोन्या, फेर न्यू कहैगी गेरड़ी बात ठावै सै। मेरी माँ जीया करदी, मेरी माँ का राज में मन्नै राज करया सै, हैं? मैं क्यों किल्ली, मतलब, किलड़ी बेचूं, मेरी पहला न्यू बता। तो तन्नै माँ के राज में राज कर लिया, तू अपणे राज में बाळकां का राज करवा दे। मैं के पिलसण लेऊं सूं, के तनखा आवै सै महीना, मैं क्यां की राज करवा दूं? बस तो ये भी फिर किलड़े बेच दे तो फिर ये बाळक के खाएंगे आगे, ये के बेचेंगे फिर? जब तेरी माँ मरी थी ना, पैसे तो बता लिया ही होगी या, उड़ै धक्के खाण गया है। खाली हाथ गई थी माँ, खाली हाथ मेरे घर क्यां नै उल्टी भेज दी। क्यों? मैं तो किमे गिन्नी ल्याई ना। क्यां तै? क्यां तै गई थी? नाट गे अगले। न्यू बोले, "बेबे, ब्याह दी थ्या दी, म्हारा मतलब ना है, चाहे तेरे अगले घिट्टी में गूठा दो, मर्जी है, फूक देंगे ठा कै नै।" घिट्टी में गूठा क्यों देणा है? इनको पैसे दे दो। नाट गे, कड़ै तै दे दो रुपये। आगी भाभी। देख क्यूकर आवै हैं। मेरे सुसरे, काढ लिया था मैं के। क्यों क्या? हाँ। के बात है? तेरे साळां नै कोन दिए रुपये? हैं? या नाटगी। मेरे कान्ही हाथ ना करे, ठीक सै? ठीक नाटगे, जब उनके धोरै है कोन, कित तै देंगे? मेरी भाभी, आप ले लूंगा मैं। ले लेना फिर। मेरे धोरै कोई रुपया ना है। भाई रिश्तेदार है, क्यों कड़ी तारण हो रहे सो? तम दो लड़दू कमा के खा लियो ना भाई, दिहाड़ी पै जाया करो। तेरी गलती है बाबू, आज क्यूकर समझ में आ गई तेरे? 1 मिनट में कल्टी मार गया तू, हैं? तो ठीक कहूँ सूं मैं, बतेरे और ऐश कर ली। यो उस धोरै तै आया है, सतीश धोरै तै। हाँ, तो कति सही बात कही है, कति 16 आने सही बात कही है। 16 आने सही कही है, ठीक है। सतीश धोरै गया है, सुण ना, सुण कोन देवै। आप ही किसे दे दे छोरियां नै, न्यू बता दे ना। छोरी हूँ तो दे देंगे ना। बता ना, तो आगे हो जाएंगी, तू कितने दे देगा? शुक्र है बाबू, छोरी कोनी, इनके धोरै खुद खाण नै कोनी, उस तै कित तै दे? बाण कोना, कल बेटी तो हो जाएगी। गोडे टूट गए। ये बेबला सुण दे यार, पैसे तो लिया और तो गोडे तेरे जमा ऐश करे रहा है। तो एक बात बता, इनके बाण ए तो कोनी होगी, आगे बेटी तो पैदा हो सकै है, उसका क्यूकर गुजारा करेंगे ये? क्यूकर ब्याह थ्यावेंगे? मेरे घर के ब्याह देंगे? हमनै घर बसाणा है ना, लाइन सिर चालणा है, तो भाई कमाए खा लो। बस आज का टाइम पर घणा ए काम सै, एक कोन्या, काम करिया भूखा कोन्या मरै। बराबर में लाग के कमावांगे। हाँ। ठीक सै, सिलाई आवै है उषा नै, या सिलाई करेगी, हैं, ठीक सै, तुरपाई तुरपुई मैं मार दिया करूंगी, बेबे सिलाई तू सिखा दिए, काम चलेगा न्यू करणा है तो, अर नहीं ना, तम भूखे मरोगे, उड़ै हम भी मर लेंगे। मैं भी चेजा काम सीख लूंगा, फिर मन्नै के। मिस्त्री बण ज्या, सब दिन में आजकल तो 400-500 ईंट मुश्किल लगावैं सैं, 1000-1200 रुपये दिहाड़ी सै। भाई रे, देख, मेरे तो गोड्यां तै किमे चाल्या नहीं जाता, अपणे पै तो देख किमे हो कोन्या, ठीक है। माँ, तू एक बार माड़ी सलाह तो दे। माँ, तम दो रोटी जड़ै खाओ, उड़ै मन्नै दे दियो। अर भाई कमाओ थारी मर्जी, ना कमाओ थारी मर्जी। तू बड्डी स्याणी है, तेरा न्यू कहण का फर्ज बणै है अक भाई कमाओ, कल नै औलाद भी होगी। ना जानते मेरे कह्यां तै बुआ, त तन्ने के लाग्गै, मन्ने ना कही होगी के? तो ठीक सै, म्हारे घर क्यां तै परां ना ठा दिए। अक बेबे म्हारे धोरै नी फूटी कौड़ी। ए बेटी, ल्याणी भी ये बता दो किसकै गैल झोली पसारणी है, उड़ै जाके ना, हम तो भीख मांग लेंगे। ए कित्ते भीख कोनी मांगणी, और अपणा भाई सुथरी ढाल कमा ल्यो। मैं तो सवेरे मांगे सेती चला जाऊंगा। हाँ, तू रह। दिहाड़ी के हुआ है बाबू ये? ना, कीर्तन करवा ले घर नै बैठ बैठ के नै। के होगा तेरे बनू, बता दे फिर। जो हो कर ले। हाँ? मन्ने भी ले चल लिया करो भाई। बस तो। बराबर काम करना पड़ेगा, ऐसा नहीं पहले। ओम प्रकाश आया था, न्यू कह था अक दुकान पे एक आदमी ने बैठे रहना है, तू पड़ा पड़ा के करेगा, बैठ जाइए उड़ै। हाँ, तो मैं भी लाग जाऊंगा, मैं क्या के बाग लगाऊंगा? बस। बस ये हो गया काम। हैं? बाबू ने तो रहने दो, ठीक है, मैं चले जाऊँ। भाई, दुकान पर बैठना है कि मैं चा चीनी पत्ती पत्ती, हाँ। तोल लगा दे दूंगा, घाल घाल के, ये बता, हाथ पा चलना है। बैठा बैठा, ताश आळा धोरै बैठा, हाँ। 70 बात गंदी सीखेगा। मार रहने दे, तो रुक जा, इतना शर्म आळा कोनी, जो इतनी सोचण आळा होए ना, तो बहुआं के पीहर तै रपिये मांगा मांगा के ना भोगावै रो है तम। अरे तो भागवान, होगी गलती, ठीक सै, कदे हमने करया कोनी जी, म्हारे बाबू ने काम कोनी करया तो हमने भी कोनी करया। तेरे बाबू भी करेगा। काम करांगे, और वो रिश्तेदार वो पैसे मंगवाए थे ना, वो उल्टे देणे सैं। वो दादी भी राजी हो थारी ऊपर बैठी। हाँ। ठीक सै, उसकी भी आत्मा ने शांति मिले, हाँ, मेरा परिवार कामयाब हो गया, मेरे पोते कामयाब हो गए, मेरा छोरा कामयाब हो गया। तो भागवान, बंद कर ले बात। एक बात और बताऊं, मन्ने भी तो लको के राख रखी थी। बताऊं के? के हो गया माँ, बता। फिर अटकै क्यों सै, बता दे। दादी, इतनी सारी चांदी और 50 तोले सोना दे के जा रही है। किधर है माँ? मैं एक मारूंगा खेंच के। अब बात सल्ला बैठण ला रही है ना माँ, उन्हें धरे ही राख। सही कहा माँ। हम तो देख दिहाड़ी कर लें, काम कर लें। उन्हें ना काढ़िए माँ, बालक नहीं होंदे ना इतने, उनके ब्याह में लगावांगे, इतने ये कमा के ल्यावांगे, रे खावांगे। जै भी ना सोना चांदी का बेरा लग गया ना, तो उन्हें भी टपा देंगे ये। ना, ठीक सै। ना, मैं दूं कोन्या, नाटगी थी वा, न्यू बोली, बेटी, वो देणी नहीं है किसे तै भी। बस फिर ठीक सै। तेरा काम करने की नीत हो तो ठीक सै, नहीं मैं भाई मेरी बहू ने लेके न्यारा हो जाऊंगा, मैं कमाई खा लूंगा, ठीक सै? ना, को न्यारी हो ने, परिवार में रहूंगी, कमा के ल्याओगा सब खातर। तू सुसरा नाटण लाग रहा है। बड्डा तू घर का। इसका नाटण यो जागा, जागा क्या तो कोन्या? चांदी का बिसर ना रही है, कदे न्यू सोचा ना चांदी सोना दूंगी। चुपचाप टिप्पण लेकर ना तड़के पास पकड़ लिए, ना घुट मारूंगी, मेरा साला काड़े मर जाएगा, पड़े पड़े नमस्ते करेगा, ठीक सै? के? आगी समझ में? के? ठीक सै माँ। आगी माँ, आगी, आगी, सुथरी ढाल आगी, हाँ। सारे काम लाग जाओ। राम राम जी सारे ने। हाँ। तो म्हारे परिवार का तो आगी है समझ में भी, आपके परिवार में भी कोई इसी निखट्टू औलाद पैदा हो रही हो, जो मतलब माँ बाप के मतलब होटल में राज करना चाहती हो तो तो माँ बाप भी इसे थे इसमें तो। हाँ। माँ बाप भी घणे बढ़िया ना थे। क्यों, यो तो था अपनी उसका माँ का लाडला। हाँ। है तो भाई, इसा इसे जनावर दो चार घर में पैदा हो जा, तो उनकी घणी ना सुणियो, काम धंधे पे अपने बाळकां ने लगाइयो, क्योंकि काम धंधा नहीं करोगे ना तो भरे कुएं रहते जाएंगे। बिल्कुल। तो ये हमारी एक छोटी सी कहानी थी, अगर आपने अच्छी लगी हो तो लाइक, शेयर, कमेंट कर दियो और दबा के वीडियो ने शेयर कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।